Assalamu alaikum. Az बनाओ अस छोला पूरी छोला पूरी छ मे वारिया खुश गसान तो यह बनावनस मज वारिया सहल तो आसान तो खेनस मज वारिया मजेदार अस करो न ज्यादा टाइम जाय किन अस बनाओ जल्दी जल्दी अजिस रेसिपी छोला पूरी साड़ी खुद गोनथ मे निमुत यह 200 ग्राम चना तो यह मे थोमुत अख दो ब्रोह आबस मज वजनाउन तो वन यह तैयार तो अम पत जाल गैस तो गैसस पे थो मे यह तव तय मज त्राव यम तिलस 2 चमचे तो करहोन तेल गरम गसन पत त्राव यथ मज यम चन तो चन त्रवित दिमो यथ तलने फश तो करहोन यह हल्का फ्राई ज़्यादा जालन क्या तो थोड़ा सा फ्राई गसित करन बह यह प्रेशर कुकरस मज ट्रांसफर तो यह त्राव आब 1 कप तो पे था बह ये डखन अस करहोन यह तैयार युत काल यथ 5-6 सीटी लगन 5-6 सीटी लगित करहोन वनी चेक तो यह सनोमुत यह चन अम पे त्रो मे तय मज बे तिलस 1 चमचे तो यह करहोन बे वन फ्राई वो चन बनावनक वारिया तरीक तो यह सहल तो आसान तरीक तो बे वारिया मजेदार ते फ्राई गसित करो क्या मसाल वन ऐड बह त्राव यथ दानवल पाउडर 1 चमचे बे त्राव यथ बादान पाउडर 1 चमचे बे त्राव लेदर चमचे 1 बे त्राव यथ गरम मसाल चमचे 1 बे त्राव यथ नून चमचे 1 बे त्राव यथ घर कुली गेव चमचे 2 लकटी लकटी तो अम पत रलाहोन तो करहोन बे हल्का फ्राई यह चन तो वन त्राव यथ चाय आब 1 कप यह मे चाय यस आम चवानी तो अमे मज त्रो आबस 1 कप चाय आब तो यपर अन मे लिप्टन चाय त्रो मे टिशुस मज तो यह बर बह छान मज तो यह छान त्रावन बह सोदी वन यथ चन आबस मज तो इथे कन गह चन ते तैयार तो यह चाय ते रल अथ तो यपर श्रबियो आब तो सन छोल तैयार वो माशाल्लाह क्युत असल रंग आव यथ तो वन बनाओ पूरी बनाने बापत मे निमुत यथ बानस मज यह मैद वोट न्यू मे 50 ग्राम तो बे त्राव यथ 2 मोछ सूज जरूरी त्रावन तो बे त्राव यथ नून 1 चमचे तो बे त्रावस यह बोड़ गेव चमचे घर कुली गेव तो हेकि बाजर गेव ते इस्तेमाल कर अम पे त्राव यथ सग बोल आब कतर कम त्रावन तो रलावो यह असल पे इत ओट मंडान इथे कन मंडो यह सही मांडन तिकाज यूता यह असल मांडो तूता बनान पूरी असल वो मे बनो यह कम तिकाज मे 2-3 खतर यह बनावन तो अगर तुम ज़्यादा बच आसनो तो हेकि ज़्यादा ते बन तो इथे कन बनाओ लकट लकट पेड़ ज़्यादा बड़ पेड़ बनावन क्या मीडियम साइज पेड़ बनाओ तो वो तो सन पेड़ तैयार लकट लकट बने 5 पेड़ तो वन मे यह चकलाउनमुत तो यम बेलन सत बनाओ चोट बनाओ कन आम बनावानी मगर यह वारिया जावित चोट वो आराम सान ज़्यादा बच बनाने क्या लक्ष्य लक्ष्य चौचे बनाओ वारिया सहल बनावन वो लकटी लकटी तो थोस युकन प्लेटस मज मे सु मोहम्मद हाबिल खान तो यह मे मदद करान अम पे मे गैसस पे थोमुत तव अत मे रिफाइन तेल त्रोमुत तो अके त्राव बह गरम करित यम पूरी अथ मज अके वो तो सती दिमो फिरन ओ माशाल्लाह वो क्युत फोक हो तो बने यह फुटबॉल हिश यह गई सही टेक्निक क्या अगर ओट मंडो असल तो पूरी ते बनान असल अत खसी फोक वो इथे कन दिमो फिरन फिरन हा माशाल्लाह वो वारिया सहल बनावन क्यों गरी वन छोला पूरी बन तो खेत वो तो सन पूरी गोन तैयार तो यह कड़ोन अलग कुन प्लेटस मज वो किस फुटबॉल पूरी बने माशाल्लाह इथे कन बनाओ दयम ते वो क्युत फोक होत यथ जबरदस्त माशाल्लाह तो इथे कन 5 पूरी तो बने 5 पूरी वो तो वन प्लेट तो मज त्रावो छोल तैयार गसित गर्मा गर्म वो रंग ते आव यथ
تہٕ رَس تہِ چھُ یَتھ شرٛوپیومُت وٕچھِو سا ماشاءاللہ تہٕ أسۍ کَرہون یہِ سٔرو آچارَس سۭتۍ تہٕ زامُت کِس دۄدَس سۭتۍ تہٕ یَپٲرۍ چھِ اَسہِ پوٗری تہِ یِم ترٛاوو أسۍ بیٚیِس پلیٹَس منٛز تہٕ سٲری کَرو أسۍ ٹیسٹ یہِ چھولا پوٗری گَری مَزٕدار تہٕ بیٚیہِ چھِ یہِ واریاہ صاف تہِ تو بیٚیہِ چھِ مےٚ یَپٲرۍ گَنٛڈٕ تہٕ یہِ لیوٚمب تھوٚمُت یَتھ کَولہِ منٛز تہٕ کَرو أسۍ یہِ گرما گرم سٔرو ماشاءاللہ وٕچھِو کیُتھ خوٗبصوٗرت چھولا پوٗری بَنے اَسہِ گَری وۄنۍ چھُ اَسہِ حابِل صٲب تہٕ حابِل صٲب کَرناوون أسۍ ٹیسٹ أسۍ وَنو حابِل صٲبَس کہِ یہِ چھولا پوٗری کِژھ چھِ بَنیمٕژ تَلا حابِل صٲب بیٹا ژٕ کَر یہِ چھولا پوٗری ٹیسٹ تُہۍ ؤنِو کیُتھ چھُ گوٚمُت یمی بنایا تھوڑا سا کَر بہٕ تہِ ٹیسٹ بہٕ تہِ وٕچھِ کیُتھ چھُ گوٚمُت ماشاءاللہ واریاہ واریاہ اَصٕل تو اگر تۄہہِ پَسنٛد آسِوٕ آمٕژ یہِ چھولا پوٗری تہٕ سٲنۍ چَنَل ٲسۍزیو سَبسکرایب کَران بیٚیہِ ٲسۍزیو فالو بَٹَن تہِ دَباوان سۭتۍ سۭتۍ بیٚیہِ ٲسۍزیو وَنان اَسہِ کَمٮ۪نٛٹ سٮ۪کشَنَس منٛز کِژھ چھو تۄہہِ باسان یِم سانہِ رٮ۪سِپیٖز أسۍ میلو بیٚیہِ کینٛژھن نَیَن رٮ۪سِپِیَن سۭتۍ تیُتھ کال تھٲیزیو پَنُن خیال بِہِو رۄبَس حوالہٕ اَسَلامُ علیکُم